तो इस समाज की, समाज की चुनाव, समाज की कथा, समाज की उत्था और हमारे बीच में चित्रंजन रस की गंगा का प्राकृतिक पुजारी जितने भी रदत नाम are के बीच में आगे बढ़ावा के तन मन धन, सामाजिक शक्ति, राजनीतिक शक्ति, आध्यात्मिक शक्ति लेके हमारे बीच में धरती की पुजारी नमाय सुभाष मुंडल, सुभाष ददस हमारे बीच में अगुवाई लेना के बरा चुकुर कर दस आस गे माइक थमावाल दन आस की कत्थन थोड़ा दुकत्ता मेना के नाम जरूर। तो जय धर्म। हेलो, सब कोई के हमार बटले जय धर्म। और हमने घर बीच में इस प्रार्थना सभा के शुभ अवसर पर हमारे घर गार्जियन स्वरूप, हमारे का धर्म अगुआ बड़ भाई दादा चित्रंजन जी, हमारे घर बीच में उपस्थित हैं जी और इस पूरा प्रार्थना सभा जय जी उपवास थोड़े कर जे काम हमारे कर होलक है, तो धर्म बहन सोना मुनि उरांव जी, बैजू उरांव जी और साथ ही साथ हमारे घर सुखू उरांव दादाजी और साथ ही साथ जितना भी हमारे रावल धर्म बहन मन, धर्म माए मन और हमारे घर धर्म भाई मन के फिर से जय धर्म जोहार है। आज निश्चित तौर पर आज हमारे प्राकृतिक पुजारी ही और प्राकृतिक पूजा करे वाला, आज पूरा सृष्टि के निर्माण करे वाला अगर कोई है तो प्राकृतिक शक्ति है, आदि शक्ति है। और हमरे सरनामाए का शरण में आज पूरा दुनिया के नेतृत्व करे वाला, दुनिया के सीख देवे वाला आज कोई अगर कम्युनिटी है, कोई समुदाय है तो है हमारे आदिवासी समुदाय। हमरे हमेशा सब कोई के साथ लेके चल रही है, चाहे पहान के रूप में हो, चाहे पलभरा के रूप में हो, कोटवार के रूप में हो। और आज आपने मन कर बदौलत एक नया पहचान पूरे झारखंड ही नहीं, पूरे देश और दुनिया में देवे का काम जो होलक है, वो प्रार्थना सभा के रूप में होलक है। अरे प्रार्थना सभा हमरे का समाज के जो बिखरल रहे चाहे कोना, वो बिखरल समाज के समझ कर काम के रहे और एक नया सीख देवे कर काम के रहे। एक जगह पर कैसे अपन धर्म संस्कृति के कैसे आगे बढ़ाना है, कैसे आगे लेके जाना है, एकर लिए बहुत बखूबी तरीके से आगे बढ़ाए कर काम करत है। वो तमाम धर्म बहन के हमर बदले प्रणाम है, जोहार है। आज निश्चित तौर पर हमने देखत रही, जब हमारे को संविधान नहीं बन रहे देश के अंदर, तब भी हम अपन समाज बहुत ही मजबूत रहे। हमने उस समय सीख देली दुनिया के कैसे रहना है, कैसे चलना है, कैसे अपन गीत गोविंद करना है। आज जब संविधान बन गया तो कुछ आदमी का मानना है कि भाई आदिवासी समुदाय नहीं चले जाना है ना, लेकिन हम अपने आप गर्व महसूस किया कि हम उस परिवार में जन्म ले ही जे परिवार सरना धर्म के मानेला, हम प्राकृतिक धर्म के मानेला। ये हमें के बहुत गर्व है और गर्व इसलिए भी है क्योंकि आज हमरे दूसरे समाज बन के देखी ला, हमरे के चाहे हमारे सदान भाई मन हो, चाहे हमें के और दूसरा समाज हो, आज कई न कई विसंगतियां हमरे उनके बीच में देखी ला। हमें कई ऐसा बहन बेटी मन है सदान परिवार में जे मन आज दहेज के अभाव में हमरे के बहुत खराब स्थिति गुजरत है। कई परिवार ऐसा है, शादी होल बाद भी दहेज के लालच के रूप में उनके घर से विदा कर दिया जाए, उनके घर से निकाल दिया जाए। ये बहुत दुख कर बात है। यह एक समाज है जेकर से पूरा दुनिया के सीखे के चाहिए कि शादी ब्याह बेटी जो है, बेटी कोई बाप का संपत्ति नहीं है, बेटी पूरा गांव का संपत्ति है, बेटी समाज का संपत्ति है। और जब तक ही हमने कर पूरे समाज कम्युनिटी के बीच में नहीं रही, तब तक समाज आगे नहीं बढ़ सके। सेल हम कब कि आज प्राकृतिक प्राकृतिक शक्ति के आगे सब नतमस्तक हैं, उकर आगे केकरू नहीं चल सकेला। प्राकृतिक ही सर्वोपरि है, प्राकृतिक ही सर्वमान्य है। इसलिए आज हमरे जिस प्राकृतिक के पुजारी ही, हम निश्चित तौर पर कामना करीला कि पूरा संसार, जे भी जीव जंतु हो, मनुष्य हो, जितना तरह कर यहाँ पर है, हम इधर सब कोई खुशहाल रहे, सब कोई आगे बढ़े और हमारे का समाज ऐसने आगे बढ़ते रहे, इसमें विकसित होते रहे। बस हम आपने मन के हे कहब, आपने मन के सराहनीय प्रयास में हम आपने मन के साथ ही, आपने मन के कंधा से कंधा मिला के ही, जहाँ भी जरूरत पड़े, हम आपने मन के कदम कदम मिला के चलने तैयार हैं। बस हम कहब, जैसे निकन सनी दादा बोलत रहे, आपने मन के बीच में प्रार्थना सभा एक महत्वपूर्ण कार्यक्रम है, लेकिन साथे साथे हमें के एक कार्यक्रम और करे के चाहिए, जे कार्यक्रम हमरे कर सीजनली 12 मास में 12 तरह कर जे गीत और गोविंद है, 12 तरह कर रीच और रंग है, 12 तरह कर हमरे कर मादर और धुन है, उस धुन के बचाए के लिए हमें के प्रयास करे के चाहिए। ओकर लिए छोटा सा ही समय सही, 1 घंटा हो, आधा घंटा हो, जे समय निकल पाड़ेला। चूंकि हमरे कर स्कूल कोई अलग से नहीं है, कोई हमरे कर अलग से कोई स्कूल नहीं है, ये हमरे कर स्कूल है। चाहे धुमकुड़िया के रूप में हो, चाहे प्रार्थना सभा के रूप में हो, वही हमरे कर स्कूल है। और आने वाला दिन यह स्कूल से पढ़ लिख के हमरे कर आने वाला पीढ़ी हमरे के सीखबे, जानबे, और नहीं तो जैसे हमरे रांची टाउन में देखे लागल ही, हुआ जो है ना गीत गावे जानत है, ना आज जो है मन भाषा संस्कृति के बुझ पारत है, ना ही आदिवासी समाज कर जो रीति रिवाज है, जो प्राकृतिक शक्ति कर जो है महत्व है, कहीं ना कहीं मने उस बात के नहीं समझ पारत। उके भी हमें के संदेश देना है। और ये प्रार्थना सभा सही मायने में आज ये टाउन में भी जो बिखरल रहे, से भी बहुत हद तक समझ के राखे में कामयाब है। इसलिए बस हमें इतने कहब, अपने मन के पूरा साल अपने मन के बेहतर हो, अपने मन का पूरा जीवन खुशहाल हो, सेकर शुभकामना कामना देते हुए हम इस प्रार्थना सभा में जते उपस्थित हम इधर धर्म बहन, धर्म भाई, धर्म माय मने, धर्म बाप मन के पुनः बहुत बहुत जोहार करीला, अपने मन के जय धर्म पेश करीला। जय धर्म, जोहार है, धन्यवाद।